ये दे दे गा, ये गाँव के टूरा मन अतका हरामी हे, मैं का बतावँव। ओकर तीन झन टूरा मन खड़े हे, तीनों झन टूरा मन ह का कथे, हाय, मैं ओकर स्टेज में आ हँव, त का कथे एक झन ह, "वाह, क्या माल जा रही है," कथे। अयो, माल असन दिखथों या, मालगाड़ी के डब्बा बना ले मोला, कहीं जोर देतिस अउ लेग देतिस। त दूसरा टूरा का कथे, "वाह, क्या आइटम है," कहा। मउर के हो दे, आइटम तो कहीं गिफ्ट कर दे, कोनो गिफ्ट दे दे कहिके। त तीसरा का कथे, "वाह, क्या बम है," कहा। मउर के हो दे, आई पहली तो कुछ बम रहे हों रे, अभी थोड़ा सा कम हो गया। आई पाँव परत हों भांटो। आई बने बने भांटो। हाय, ओ डाहन मुँह कर दिस। मैं का बतावँव बहिनी ओकर चरित्तर ला। पहली हमर घर में आइस मोला देखे बर। मैं अतका खुश रहेंव कि मोला देखे ला आथे दाई। हाँ, मोरे बर आथे, मोरे बर आथे कहत हों। अउ ये भांटो काय करिस? ये हमर घर के छुछुंदरी टूरी छोटे हा। ट्रे में पानी धर के निकल गे मोर ले पहली। पानी धर के निकल गे, तब मोर भांटो के नजर मोर बहिनी ऊपर, मोर बहिनी के नजर मोर भांटो ऊपर। वो डाहन ले चाय धर के मैं निकल के टक ले देखत दई, एकर नजर ओकर ऊपर, ओकर नजर एकर ऊपर। ये काय करिस? ये ओला सिलेक्ट कर दिस अउ मोला। तब बोले का करों दई, कभू कभू व्हाट्सएप में बात करथन ना भांटो। त का करबे दई? अब ये तो मतलब मन नहीं करिस त आने डौका बनाओं दई। हाँ, जब 15 दिन बाद में, अब्बड़ दिन बाद में अभी आवत हे। हैं? रह, अब कोनो कोनो कोती जा, शरद पूर्णिमा मनात हन हमर गाँव में, मोर भाई ला बला ले लो। अरे, राजा बोल जो रे, सोनू भाई, दे तोर मोबाइल। दे रे टूरा, तोर मोबाइल के टावर में पावर हावे? आई, आजकल देखे हों दई टूरा मन के कहीं मोबाइल ला मांग लेबे, माई लोगिन मन मांगथे त का कहिथे, नेटवर्क नहीं है, बैलेंस सिरा गे, अउ कहीं सिरा गे, अउ टूरी मन संग बात करे बर या बैलेंस आ जाथे। हाँ, मोर भाई के फोन कर दे, आई लॉक खुले नहीं है। कैसे खुलथे मैं का जानों? आई खुल गे, खुल गे दाई, भक ले खुल गे, भक ले खुल गे। पुलिस आई, 1, 2, 3, 4, 5, खच, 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 खच। लगिस, लगिस, लगिस। हेलो। या, पाँव परत दीदी। खुशी रह भाई। अउ सब बने बने वो? सब बने बने गा, ते कतका बेर आत हस भाई? आवत हों दीदी, गाड़ी पंचर हो गे वो। आई, तोर गाड़ी ह पंचर हो गे, त तोर गोड़ घलो पंचर हो गे गा। आवत हों दीदी, रेंगत आत हों वो। जल्दी आ ना गा भाई। हाँ, हाँ। हाँ। ले ठीक है। जल्दी आ। हेलो। चल गा, आज हमर गांव में सरहद पुनिया में कहिके घूमे बर आ रहे हंव। अब मैं ललिता ल कहे रहे हंव, ललिता, मोर कपड़ा ला पैक कर दे रबे, मैं काम में जाहूं कहिके। मोर ललिता ह मोर सामान ला पैक कर दे होही, चल घर डहर चलना चाहिए। कहाँ ललिता? काय वो? या। काय हो गे? कइसे सामान ला जोरबे कहे रहे हों, जोर डारे? सामान ला? हाँ। सामान ला काय करबे वो? अरे तोला बताएंव ना सुबह मैं काम में जाहूँ कहिके। काम में कौन सा वाला काम हे वो? अरे फिर कौन सा काम? जहाँ काम में जाथों तिहाँ। अच्छा, वो 15 दिन वाला? हाँ। कस वो? हाँ। मैं तोला एक ठा बात पूछना चाहत हूँ। काय बात? ते 15 दिन काम में जाथों कथस? हाँ। त 15 दिन का करथस काम, तेला मोला बता। वाह, कस रे पगली। हाँ। 15 दिन मैं काम में जाथों। हाँ। पैसा लेके आथों, अपन घर कुरिया चलथे, अब चाहिए? तभो ले वो मोला बताना चाहिए ना कम से कम का काम हे तेला। अरे पगली, तोला पैसा से मतलब हे, का काम करथों, ओकर से तोला का मतलब? ले दारी आबे ना त बताबे। सुनत हस? हाँ। मैं ना ए दारी आहूँ ना त पक्का बताहूँ, है ना? पक्का बताबे ना? हाँ, अउ सामान ला पैक करना रे। सुन ना। हाँ। मैं दू जोड़ी साफ करे हूँ, बाकी तो इसने गंदा पड़े। अरे पगली, ते दू जोड़ी ला साफ करे हूँ कथस, त कैसे मैं 15 दिन बर दू जोड़ी ला पहिर के काम करहूँ वो? एक काम करथों। हाँ। दू जोड़ी ला पैक कर देथों। हाँ। ओला लेके जा, बाकी ला मैं भेजवा दूँ। चल ठीक हे ना? हाँ। अउ सुन, घरेच में रहबे। त कहाँ जाहूँ मैं? हाँ? मैं कथों एती तेती थोड़े जाथस कथे। नहीं जाऊँ दाई कहीं जाऊँ। ले जाऊँ त? ले ना। काय? अउ सुन ना। हाँ, काय? ते जाबे तोर अब्बड़ याद आही मोला। वाह। अरे पगली, महूँ जाथों ना, तोर अब्बड़ याद आथे वो। सुनत हस का? हाँ। अउ मया दिही राजा मोला। वाह ललिता। अखिया मा गा। अउ तोर सुरता आथे आधा रतिया मा गा। अउ मया दिही राजा मोला अखिया मा गा, मया दिही राजा अखिया मा गा। तोर सुरता आथे आधा रतिया मा गा, तोर सपना आथे आधा रतिया मा गा। ओ मया दे रानी मोला अखिया मा वो, मया दे रानी मोला अखिया मा वो। तोर सुरता आथे आधा रतिया मा वो, तोर सुरता आथे आधा रतिया मा वो। हाँ, पहुंच तो गयो। दीदी फोन करे रहिस। माता देवा ला करहूं। दीदी ल फोन करथों। हेलो। हेलो। हाँ दीदी। कहाँ पहुँचेस रे? ए, पहुँच गयो, माता देवा ला करहूं। जल्दी आबे। आवत हों, आवत हों दीदी। हाँ, हाँ। व्यवस्था पानी रखबे, आत हों। हाँ ना रे। हाँ, हाँ। दीदी। आई आगे रे मोर भाई। दीदी। आई आगे का? बाप रे दीदी। खुशी रह। ये का रे? का होगे? कुला खजवात रहिस हे। हरामी, डेटॉल साबुन में नहा के नहीं आते? कैसे करों दीदी, अब्बड़ दुरिहा हे त नहीं नहाय रहेंव। नहीं नहाय हों कहाथस। त? एक जल्दी नहीं आ रहे थे लेगे बर। का? आत हों वो। आत हों वो कहाथस। भांटो कहाँ दीदी, नहीं दिखत हे? वो तो आथे, फोन करे रहिस अभिच्चे। अइसे का? हाँ। आतेच होही। हाँ, अउ सब बने बने दीदी? सब बने बने, अउ घर में दाई बाबू मन सब सब बढ़िया? बने हे। ये का रे? एंटीना हे। एंटीना हे? तो एक ठो काल 12 महीना एंटीना लगाए के रखत हे। चल गा। मैं जब भी काम में जाथों, हमर ललिता ह पूछथे कि ते का काम में जाथस जी, मोला बतास नहीं कहिके। अउ अइसे काम में मैं जाथों, तोला बता भी नहीं सकों। काबर? मैं काम में जाबे नहीं करों। काम के बहाना में ललिता करा निकल जाथों, लेकिन मैं जाथों गोंदा करा। अब कइसे बताओं? हिम्मते नहीं होय पगली ल बताए के। अब बताहूँ, कइसे बताहूँ तेकर? चल, कदिन चलही, ओतका दिन चलही साले ला। चल, चलना चाही। या, कहाँ गोंदा? आई आगे सो। हाँ। पाँव पर। आओ, सुना, सब बढ़िया, बढ़िया? सब बने, बने। या, वो तोर भाई फोन करे रहिस हे, तुँहर घर जात हों भाटो कहिके। वो तो आगे घर में। आगे? कहाँ हे वो? घर में। या, कहाँ जी? या, भाटो। या। भाटो। सारा। भाटो। सारा। भाटो, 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 भाटो। ये दे, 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 दे। भाटो। आई घुटना का। ये भाई, कइसे होगे रे? ये दाई, कइसे होगे भाई? कइसे होगे रे? कइसे? ए! काय वो ढकेल देस वो चिल्लाथस? मैं ढकेले हँव। कइसे करथस बे? गले मिलत रहे हँव। दूसरी गले मिलही रे साले। कइसे मिलथे? कइसे? दूसरी गले मिलही साले। कोनो काल के आय त मोर भाई ल मारत हे। वाह, त साले हे गोड़ हाथ कनिहा टूट गे हिसाब हे। कइसे मिलथे ते यार? ए, भाटो ल पाँव परथे। पाँव परथे? हाँ। ले। साले, पाँव भी परत हे त कोई ढंग से पाँव परबे। पाँव परबे त बोल भलाई नहीं हे। वाह। ए, काय बे? एंटीना। अरे साले। या, सुन ना जी। हाँ, भाटो। हमर सास ससुर बने हे जी? बने हे। या। गाभिन हे। बे! साले। का गाभिन हे बे? तोर सास ला थोड़ी कहत हँव। हाँ। हमार घर के छेरी हा। वाह रे साले। त कइसे करबे बे, छेरी गाभिन हे त? वाह, कतरा नहीं खाबो का? वाह रे साले, छेरी के कतरा खाइबे? त मोटा मोटा कतरा। वाह, भैंसी गाय के मन लगाथे भाई। ओकरो खाथे भाटो। वाह। हमन दीदी दुनों खान। कतका बेर आए त जी? अभी ते आए हँव। हाँ। आई सुनत हस रे? हाँ दीदी। जान बाजार जाबे। बाजार जाहूँ? हाँ, 3 किलो कुकरी लानबे। अरे, 3 किलो कुकरी, राहत पइसा हावे तेला नहीं पूछत हे, 3 किलो कुकरी मंगा। अउ सुन ना। हाँ। 2 किलो ला हमन दुनों झन खाबो। हाँ। अउ 1 किलो ते खाबे। कुकरी खाबो रे। ये साले बर 3 किलो कुकरी लानबे। ए वो, तोर बहिनी आथे कइसे 4 किलो लानथस, त रांध के देथों, खाथे, बोथे, जाथे। बता तो। बस वो। हाँ। मोर बहिनी के झिन आथे? मोर बहिनी ह पाँच झिन भांची भांचा ल धर के आथे। आथे। अउ दमांद आथे, के झिन होगे? सात झिन आथे। सुन ना त भांटो, अइसे करना यार। कइसे? तोर छोटे बहिनी ल मोर बर सेटिंग करवा दे त। साले। तोर छोटे बहिनी ल मोर बर देवा दे कहाथस। बने कहाथे, तोर बहिनी डौकी लेके वाला हे त सबो झन रपोट के लाथे, दू झन ल अउ लाथे। अउ मोर भाई ह कुंवारा हे त तोर बहिनी ल देवा दे। वाह। तोला काय देख के मोर बहिनी तोला शादी करही बे? मोर एंटीना म टावर हे ते का जानबे? वाह। साले मोर बहिनी के कुछुच में नहीं हंसते हैं। हीरो जइसा दिखत हँव एकदम, शक्ति कपूर बरोबर हँव। बाप रे, शक्ति कपूर। चल बे, जा जल्दी। जल्दी जा, बाजार जा। हाँ, भांटो। जा। जात हँव। ए ओ, हाँ। कइसन चिटिया, चिटिया बस्सात हो कपड़ा मन हा। अरे पगली। हाँ। काम करबे त मइलाहीच ना। तब बोल धोते नहीं एको दू दिन के आड़ में। अरे टाइम नहीं मिले वो धोए के। टाइम नहीं मिले तो दे, मैं धो के लाहूँ। या, कइसे नहाए जात हस ते? हाँ, मैं नहाए जाहूँ। ले चल ठीक हे। अउ जल्दी आबे भाई। हाँ। काबर? तोर भाई कुकरी आने गे हे। हाँ। जल्दी आही ना। हाँ। जल्दी रांधबे। हाँ। चल ठीक हे ना। सुन ना, मोर भाई कुकरी लाही ना, मोर नहा के आत ले लहसुन ला छील देबे। हाँ। प्याज ला काट देबे। हाँ। मिर्चा ला काट देबे। वाह। अउ कुकरी ला रांध देबे। त मैं आहूँ, अब खाहूँ का? आई? जल्दी आ, तें रांधबे। मोर नहा के आत ले बेरा नहीं हो जाही वो। ओ, ले जा। चल दई, कांच के आहूं एकर कपड़ा ला। अब्बड़ अकन हाबे, बस्सात एकदम चिटिया चिटिया। जात हंव, तरिया में कांच के लान दूं। जल्दी जल्दी जा। आई, मैं हा तो एक ठक लाने रहेंव दई, ये कहाँ ले दू ठन आगे? अउ ये दू ठन कपड़ा लाने रहेंव त ये कहाँ चार ठन आगे? ये कहाँ ले आगे? अच्छा। का रे अजरी? मैं नहात रहेंव, ला खपल देस मोरे ऊपर। ये दे बहिनी। हाँ। गलती से गिर पारे हंव तोर ऊपर, एकदम हड़बड़ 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 हड़बड़ात रहेंव, अउ तोर ऊपर झपा पारे हंव। मोला माफ कर दे बहिनी, सॉरी, सॉरी। माफ कर दो। सॉरी वो, सॉरी, तोला माफ करे वो, सॉरी। ले ना बहिनी, माफ कर दे, एकदम जल्दबाजी में आत रहेंव। तोर आँखी हे धुन बटन हे वो, हैं? ये पचरी में नहात रहेंव मैं, हाँ। हैं? वो पचरी में नहात रहेंव, ये पचरी में जाके नहीं झपाई हो जाते। देख रे नकटी, मैं तोला एकदम प्यार से, सोच बे, एकदम प्यार से तोला मैं माफी मांगत हंव, अउ ते मोर लड़ाई करत हस। मैं तोला माफ कर दूं रे, का समझ रखे अपन आप ला? लड़बे रे मोर संग में रे। ते लड़बे। ते लड़बे। तोर लड़े के मन हे का? तोर हे का? ते लड़े, पहली आग झपा। लड़बे? Come on, come on, come on. ते कम ऑन, इतिया। Yes, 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 come on. अरे, इतिया, इतिया यार। 1, 2, 3, 15, 20, 16। ये दाई, ये दाई, रप रप ले गाड़ी रे। हरामजादी, डोकरा। ये दाई, दाढ़ी ह रप रप ले गाड़ी। जुर्रा गे तइसे लागथे, दाढ़ी ह चर्रा गे दाई। खप खप ले दाढ़ी जागे दाई। ये दाई, हाय। कस रे हरामजादी। अच्छा रे, अच्छा होइस रे, अच्छा होइस। 20 साल के टूरा मन डाहन फेंके रहितेस। लुब लुब ले गाड़तिस, लुब लुब ले लागतिस। अब तोला धक्का दूं तोला, लुब लुब ले नहीं, लुद लुद ले दिखही तोला। शरम लागथे? तोला लागथे? मैं नहाए बर आंव त लड़े बर आंव, अउ डोकरा पटा के दे। बब्बा रे, तोर लड़ाई? अउ लड़बे रे? ते लड़बे का? आ ना रे, कइसे करबे रे? मुर्दा रेंगाहूं आ। तोर मुर्दा रेंगाहूं मैं। आ जा। ए ददा, पूरा लाल हो गे रे। ए ददा, ए ददा, पूरा लाल हो गे दीदी। ए ददा, एकरो लाल हो गे रे। ए ददा, मैं ना, मैं मोर दीदी के डौका के ओकर सारा हूँ। मर। कोन दीदी के सारा? कइसे सारा? कहाँ के सारा? ए मोर दीदी, एकर डौका के सारा हूँ। डौका के सारा हूँ करते रोगहा। गचक, गचक, गचक। ए ओ भुइंडोल मुँह के। ए, छुछू मुँह के, बेंदरा। अरे किसबिन। रोगहा मरानी मेरे। बने कहा थे, मारे ला, मारे ला, तोर भाई ला, तोर भाई ला, मारे ला। ये दाई, तुम्हर दूनों भाई बहिनी ल मजा नइ चखाहूँ ना रे, त मोरो नाम ललिता नो हे, समझ आए? का नाम? ललिता। ललिता? आओ। ए वो ललिता तोर बारी म पपीता पियर पियर दिखे या। पियर पियर दिखे या। रोगहा, लाली बबीता, बबीता करत हे। कस रे रोगहा रोगही हो, अभी मोर घरवाला रहतिस ना रे, तोर दूनों झन के मजा ल बतातिस रे। काला बताही? मोर घरवाला रहतिस तो तोर मजा ल बता किरी। जानत नइ हस मोर घरवाला कोन हे तेला? ते जानत हस मोर घरवाला कोन हे? तोर घरवाला कोन हे रे? मोर घरवाला अमिताभ बच्चन हे रे। आई त मोरो घरवाला अभिषेक बच्चन हे रे। त मोरो भांटो कादर खान हे रे। मोर घरवाला सलमान खान हे रे। आई मोर घरवाला आमिर खान हे रे। त मोरो भांटो ढोल ढोल हे रे। मोर घरवाला बघवा हे रे। आई त मोरो घरवाला कुकुर हे रे, कुकुर। कुकुर हे? कुई, कुई। होही रे, होही। त जइसने बिलायती कुतिया, त डौका कुकुरेच होही रे। होही रे, होही। आई होही। ए, ददा। का होगे रे? दीदी घलो भांटो ल कुकुर हे कहिथे, कुई, कुई। तिही कहाथस। कहाँ के मैं? अभी तक के तोर भांटो कुकुर हे कहिके। आई, खोरा होगे का? त। दाई। झगड़ा लड़ाई में कुकुर कहि परे हों दाई। भांटो रहतिस नहीं, तेला अइसे चीर देतिस, चीर। आराम चीर देतिस। चीर देतिस का रथे, तुम्हला चीर दूं मैं एक झन। तो भांटो करा फोन कर तो। फोन करो। लगा ना डरा, कोन हे तोर भांटो, कोन तो डौका हे, बला रे। फोन करो। बला, लगा फोन लगा। लगाथों ना। हम भी किसी को नहीं डरती, समझ गए? हाँ, ये लगा रहा हूँ। लगा, लगा, लगा भाई, लगा। कोई, कोई, कोई। हेलो, अरे भांटो, सुन ना, लगा रहा हूँ ना, सुन ना भांटो। ए बब्बा, ये का है? ये बंदी लोग घुस गई हैं। हाँ, सामान लेके पहुंच, सामान लेके पहुंच। बंदे लोग को कॉल कर दे और कॉल कर दे। अरे दीदी लोग करा कचकत हे, माईलोगिन हे, खचाखच मारत हे टंगिया बउथरा टाइप के। जल्दी जल्दी पहुंच। हाँ हाँ, जल्दी बैग लेके पहुंच। चल पहुंच, चल चला। आवत हे रे, बताही तो। काबर मोला फोन करे तरिया मेड़ में, बंदा मोला धर के कथे, का होगे कथों। जाना चाहिए साले जल्दी। भांटो। या। आगे। काबर बंदा मोला फोन करबे कहे बे? दे माईलोगिन खतरनाक मारे हे दीदी ला। ये दादा। कस वो? एती आ ना? घुरघुरा। ते काम में गे हों कहात रहे। त इहाँ तरिया में का करत हस ते धोती बंगाली पहिर के? ए वो। भैया, कस रे तो नहीं, तोर डौका ल कहाँ टांग दे हस? मोर डौका ऊपर नियत गड़ा हस। देख नकटी। ददा। आनी बानी के मार समझ के मोर घरवाला ते अपन डौका कथस रे। अइसे का, मोर डौका हे रे। ए माईलोगिन लाइन मर रही हे, तइसे लागत हे। रात दिन ओला मोर भाई ला मारा। ए रे। ए बा, एती आ। इहाँ ते बाबा बन के आए हस, धोती पहिर चाउर मांगबे का? कइसे तोला डौका कहाथे हा? कइसे तोला भांटो कहाथे हा? भांटो। कोन जानी भाई, कइसे कह देत नहीं जाने। ए वो, वो डाल काट के एती आ, एती आ। ये कहाँ लाके झपा के? कोन जानी भाई, मैं नहीं जानों एला। सोच समझ के बात कर, मोर डौका हे। मोर डौका हे रे, मोर डौका हे। मोर डौका हे यार। मोर रे। मोर हे। ए दादा। ए करण। मोला डौकी नहीं मिले साला, इला दू दू झन डौकी मिल गे। ए करण। अबे, ए दादा। या, हटो, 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 हटो। ए दादा, ए दादा। चीर हरन। भांटो चीर हरन। सब तोर सेती हे साले। ए! फोन करके नहीं बुलाते, नहीं होते। एती आ। ये अम्बे, मैं जात हूँ। एती आ। ये माईलोगिन हा, मोर मइके के पागी पटका ले। तोर तो अभी धोती चिराय हे। एती आ, तोर चड्डी ल भी चीरहूँ। साले। एती आ। एती आ। काय बे? तोर सेती हे साले। अच्छा, ये बता, ये कोन हे? तोर दीदी। अउ ये कोन हे चापे चाप? ये तोर छोटे दीदी। ए! जानथस, हमर दाई ददा के ना सिर्फ दू औलाद हन। एक तो मोर बहिनी, सूर्पनखा जइसे मोर बहिनी, अउ ओकर रावण जइसे भाई। अबे। अरे, एला का होगे वो? भाई, का हो? चुप हो। मोर जिंदगी ला बर्बाद करके तोला का मिली डौका? ललिता? का हे? काबर रोथस वो? मैं कहाँ रोत हों, तुमने करे? देख, देख, अब एक साला। जब तोर डौकी आबे तो मोला का बनाने होबे बेंगलोर ले अंडा बिनत बिनत। ए वो एती आ, एती आ। कस वो, मोला ते हा सात भांवर गिंजार के लाने सही, मांग भर सिंदूर, हई? हाँ। लाने हस। लाने हों। मोला तो एक नकटी काबर लाने ते हा? मोला चल के हों। हाँ, के यार। ते काबर नहीं गे? अउ एती घर ला कोन संभालतिस? हाँ, ते नहीं गे ना? हाँ। तैला भात साग रांधी कहि के राखे रहे। एला कहाँ पा गेस? अरे, बंगलोर गे रहे हों ना अंडा बिने बर। हाँ। अंडा भाग ले निकल गे का? भाग ले निकल गे। ये तो अंडा के भीतरी में रहे, भाग ले निकल गे। ये अंडा भीतरी में रहे, हाँ। हाँ, उदारी के लाने हों। देख रे, ये देख। आए, एला ना भलेसर में राखे रहे हों। कहाँ रखे रहे? भलेसर में, किराए खोली में। कांच में बंद करके? हाँ। तोर से तो रे साले। सुन ना। हाँ। अब तो मोर से बर्दाश्त नहीं होथे। काय बर्दाश्त नहीं होथे? ये ढोल ढोल जइसे नाड़ा ल मत जानबे ना। देखे हन बे। सरपंच कका कर जात हों, जानथे मोला इहाँ सरपंच ह। काबर जाबे बे? मीटिंग करवाओ, मीटिंग। काबर? अच्छा, ते गोल्लर हस ना। बे। दू तीन झन बाई रखबे। बे। सुन ना, ये बात ला कोई नहीं जानत हे बे। कइसे नहीं जानही? ते कह लेना, उसे निपटा देना यार। अब तो थाना घलो जाहूं। नहीं, सुन ना यार, ते काय कहत हे? तोर बहिनी ल देबे कहत रहे ना? हाँ। मोर दू झन बहिनी, दुनों झन तहूं ले जाबे यार। सही में? सही में। लेकिन ना मत बताबे भाई, सरपंच पुलिस थाना मत कर यार। सही कहत हस? सही कहत हूँ। राय कनिक सोचन दे। ये सारा भीखमंगच हे। अउ मोर बहिनी ल देख पछतात हों। अउ एकर बहिनी दोनों झन ला दुहूं कहत मोला। निपटा लेथों। सुन ना भांटो, हाँ। मोला मंजूर हे यार। मंजूर हे? हाँ। वो दोनों बहिनी लेगबे? हाँ। लेकिन ना कोई झन बताबे भाई, एकर दू झन कुंवारी हे कही। नहीं बताओं जी। नहीं बतास ना? हाँ, सुन ना। लेकिन ना, हाँ। ओ, जेवरा वेवरा जुगाड़ करवा ना यार। अरे यार, दू झन बहिनी दे सकथों तो का एक पेटी जेवरा देवा नहीं सकूं? वइसने करवा। हाँ, चल ठीक हे ना? हाँ। लेकिन ना ते बहुत गलती करे यार। कइसे? मोला फोन करके। कइसे नहीं करता मैं यार? मोला फोन नहीं करते ना, हाँ। तो तोर दीदी नहीं जानतिस छोटे के बारे में। या। मतलब, ते साला मोला इहाँ जाता कस घानी पेराय हस। अइसे? Hello, hello, hello. सुन ना भांटो। हाँ। अभी ते जाता कस पिसा हस। बाद में चटनी असन पिसाबे, चियरे, रे, रे। तहूं पिसाबे मोर दू झन बहिनी धर के जाबे ता। अबे अगल बगल खखोरी में दबा दूं मैं। चल मैं जात हों। ए भांटो, जात हों। जा। हो डबल ड्यूटी वाला खेल कइसथे, ददा रे हाय फेल हो गई। एती जाथों त ओती जाथस, एती जाथों त जोती वो, एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त जोती वो। कोन नजर के जादू मंतर मार दे मोला वो। हाय, मोला झोलटूरा बना दे वो, मोला झोलटूरा बना दे वो। एती देखों त ओती देखों, ओती देखों त जोती वो, एती देखों त ओती देखों, ओती देखों त जोती वो। कोन नजर के जादू मंतर मार दे मोला वो। मोला झोलटूरा बना दे वो, मोला झोलटूरा बना दे वो। कहूँ मैं।